आज मैं एक ऐसे संगठन के बारे म बात करे बर जात हंव, जो संगठन ह हिंदुत्व के हित के लिए हमेशा अपन आप ला खड़ा महसूस करे हवय, यानी कि बजरंग दल। बजरंग दल एक ऐसे संगठन हे, जेन संगठन ह हिंदुत्व के हित के लिए न दिन देखे, न रात, न समय देखे, न तारीख, काम करे बर हमेशा तत्पर रहिस हे। और इही काम के वजह से आज हर राज्य म चर्चित म हवय। एखर मगर कुछ बात ऐसे हे, जेला शायद कुछ लोगन ला मालूम नहीं हे, मगर ये वीडियो के माध्यम से आप सब झन ला मैं बताना चाहत हंव। और वीडियो ला पूरा देखिहा, काबर कि आप मन ला भी मालूम चल जही और शेयर भी कर दू ओ लोगन ला, जेन लोगन ला शायद मालूम नहीं हे। त आप सब झन वीडियो म बने रहव। त जैसे कि आप सब झन ला भली भांति ये बात पता हे कि हमर छत्तीसगढ़ और पूरा भारत देश के कोई न कोई प्रदेश म देखे बर मिलथे, सुने बर मिलथे बजरंग दल। बजरंग दल यानी कि युवा के जुबान म एक प्रकार के देखबे त सीधा रफाक रहिथे, यानी कि तेवर म रहिथे। आप मन ला मैं बताना चाहत हंव, बजरंग दल एक ऐसे संगठन हे जो प्रभु श्री राम जी के सेवा के लिए जेन तरह से बजरंग बली जी ह तत्पर खड़े रहिस हे, ओइसने आज हिंदुत्व के काम के लिए, हित के लिए आज बजरंग दल खड़े हवय। आप मन ला एखर संस्थापक, एखर स्थापना तारीख, एखर स्थापना स्थान और एखर मूल संगठन के बारे म आप मन ला पूरा डिटेल से बताबो। आप सब झन वीडियो म बने रहव। त मैं बात करत हंव बजरंग दल के संस्थापक के बारे म। त बजरंग दल के संस्थापक हवय विनय कटियार जी, जो कि ए ह 8 अक्टूबर 1984 के उत्तर प्रदेश के अयोध्या म करे गे रिहिस हवय। आप मन ला मैं एहू चीज बताना चाहत हंव, ए ह विश्व हिंदू परिषद यानी कि VHP के युवा इकाई आवय। साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहत हंव, एखर पहली जेन तरह से प्रभु श्री राम जी के सुरक्षा के लिए बजरंग बली ह हमेशा खड़े रहिस हे, ओइसने आज हिंदुत्व के हित के लिए, हिंदुत्व के प्रचार प्रसार के लिए बजरंग दल हमेशा खड़े रहिथे। अब मैं बात करत हंव अंग के बारे म, त ए ह विश्व हिंदू परिषद यानी VHP के एक युवा इकाई आवय। आप मन ल एहू बात बताना चाहत हंव, श्री राम जानकी रथ यात्रा के सुरक्षा और हिंदुत्व के प्रचार प्रसार के लिए भी ए ह हमेशा सामने रहिथे। अब स्थापक के बारे म, त संस्थापक ह विनय कटियार जी ह 1884 से 1995 तक के ए ह संस्थापक अध्यक्ष के रूप म काम करिस हवय। मगर अगर अभी के फिलहाल समय के अगर हमन बात करबो बजरंग दल के बारे म, त जानकारी के मुताबिक मिले हवय, बजरंग दल के राष्ट्रीय संयोजक किशन प्रजापत हवय, जो कि ए ह बजरंग बली प्रभु श्री राम जी के सेवा के लिए जेन तरह से खड़े रहिस हे, उही तरह से हमेशा ए ह हिंदुत्व के हित के लिए काम करथे। संगठन जेन रहिस हवय बजरंग दल, जो कि हिंदुत्व के हित के लिए हमेशा खड़े रहिथे, एखर ऊपर म आप मन के का कहना हे? और साथ ही साथ भाई, कमेंट करे बर झन भुलाहू।